सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। डिप्टी सीएम सम्राट चौधरी कहलन कि नीतीश कुमार के मार्गदर्शन में आगे बढ़त बिहार। रिजिजू कहलन स्पीकर सदन में सर्वे सर्वा होवा हत, तब उन्हें गोगई कहलन कि विपक्षी नेता के बोले न दिल जाहे। भविष्य के चुनौती लेल भारतीय सेना 20 साल के रोड मैप तैयार कर लेलक। बिहार समेत देश भर में रसोई गैस के किल्लत शुरू हो गेल। जरूरी वस्तु अधिनियम लागू कर देवल गेल। एनसीईआरटी न्यायालय भ्रष्टाचार पर अठवां में अध्याय शामिल करे पर मांगल है माफी। सीबीएसई 12वीं के पेपर पर गाना के क्यूआर कोड छपल हल। कश्मीर में हिमपात आउ बारिश से भेटायल राहत, काहे कि ई बच्छर वहां पानी कम बरसल हल। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप कहलन जल्दी ये खत्म हो जाए ईरान युद्ध, तब उन्हें ईरान कहलक कि सीज फायर हमर शर्त पर होए। भारत बांग्लादेश के दिलक है डीजल। ईरान रोकल हारमूज, दुनिया भर में तेल संकट गहरा सका है। गया जी में माता मथुरासिनी महोत्सव के तहत आज निकालल जात शोभा यात्रा। गया जी के मेयर वीरेंद्र कहलन कि अपन दफ्तर से बाहर निकलथन अधिकारी। गया जी में 1737 बेटिकट यात्री से वसूलल गेल 10.45 लाख के जुर्माना। धनगाई जंगल से 8 किलो अफीम के साथे लेक्टेस पुलिस कैलक बरामद। आओ अब कुछ खेल के समाचार। चैंपियन टीम इंडिया के भेटाल रिकॉर्ड 131 करोड़ के बम्पर बोनस। ईरान युद्ध के चलते विश्व कप फुटबॉल स्थगित न करल जाए। ऑल इंग्लैंड में फिर से उप विजेता बनलन शेन। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि अगला 2 दिन तक बिहार में ऐसी बदरी छल रहा। चल चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।